हमरा रिश्तेदारिये में एगो कनिया छथिन, बड होशियार, बड बुद्धियार। आब वो बरसाइत पबनी एले, 2-4 दिन रहे बरसाइत पबनी। ओकर विचार भेले कि बेर हमहू बरसाइत पबनी करी। तब विचार लेला जे पड़ोसनी पड़ोसनी जे सब पहले से करे ते में कथी सब लगते, अलगे 5 रंग के फल लगते, साड़ी सब लगते, सब। तब फल फल के जब बात भेले तो कहले किन कला पड़त। कोई आदमी सलाह दिल के कथी किन कलो बा, बाड़िए में आम हो कते फरल, तो वही में जे दवाई ध देबा त आम तो अपने भ जेता। कहले ठीक कहै छी। अपना घर वाला कहले कि आम पाका वाला दवाई लेने आ। ओकर घर वाला आइन के दो दिल के, ओकरो अपना काम पर जाके रहे चल गेले। ई की केल के सब आम में जे से दवाई ध दिल के। अब आम में जे दवाई ध दिल के तब बाद में कर साउस ससुर सब देखे, अरे बा ये आम के तभी पाकू के समय नहीं ले। सब कोई लाल तो कोनो कारी भक भट भट गाछ में से सब गिरल जाए है। आकर अखन पूरा समय ने भेल छले पाक के, कोन बीमारी भ गेलै, सब आबि के गाछ ल विचार कर रहले। ताय में उ कनिया निकल के एली जे दवाई देने रहे। भाई कथी कहे छथिन तो देखत आम बोलू केना भट भट अपने मने गिरल रहले, कोन बीमारी लग गेले। कहिए हम दवाई देने छियै। भाई तू गाछे में केना के दवाई देलती, लोटा में घोर लेलिए दवाई आ सब आम के गाछ में लगले भिजा देलिए। और ये तोड़ के जे दवाई देबे ने तो सब कथी दवाई वाला आम है, दवाई वाला आम है। आ गाछ में लगले में जे ध देबे तो आमो पाक जेतै आ कोई गोरुओ नहीं कहते, आम गछ पकुओ भ जेतै। तो आई जे कुछ सुनाब सब सत्य घटना पर आधारित सुनाब। एक बगले के गांव में एक महाशय दवाई पी के दर्द के। अब दवाई पीला के बाद एहन स्थिति भेले कि मरनासन स्थिति भ गेले। सब गौवा सब जड़ भेले, की भेले एकदम जैसे जना ने तना भ गेले। तो कहलकै कोन डॉक्टर दवाई देने छले। सब आदमी ओकरा उठा पुठा कर डॉक्टर चल त डॉक्टर पर सब बजे चल जाए डॉक्टर के, जैसे ओकरे मारक है उ। तब डॉक्टर लग की भेले, शांत रहो देखियो तो अहाँ के हम दवाई दिलिए कि कोन दवाई दिलिए लाउ तो दवाई के शीशी फूल सुइया वाला ने फूल है। तो कहलकै आइयो ई नेपुल तो कीटनाशक के है, जे सब्जी उब्जी में दवाई छीटे छी कीड़ा मारा के लेल ओई के। तो ई दवाई हम कहिया से लिखा लगलिए। तबे और दवाई सब दिल के ओई बेरामी के। तो कनी होश में ली तो कहे बोलू हे दवाई बोलू घर में लौने छलिए सब्जी में दैला एहने छले दुनू, तो धोखा से है तेल आ गया। तो डॉक्टर साहब कहलकै ठीक है धोखा से लिया गेल, लेकिन सुइया जे लेलिए तो सुइया छले। तो कोनो छोट मोट डॉक्टर से तो लेने हेबे ने। तो वही डॉक्टर के इतनो जैसे देखा के फुर्सत नहीं रहे कि दवाई कीटनाशक सब्जी वाला है कि आदमी के दे वाला है, केना अहाँ के द देलक। कहे ए कोनो डॉक्टर से लेतिए तब ने। रात वाला बात चलिए, दर्द हमरा बेसी होई छला, कोनो डॉक्टर खोजलिए सुइया दे वाला तो नहीं मिलल। तो हम सोचलिए कि आप डॉक्टर नहीं मिले तो सुइया तो देह में दे है ने, तो सुइयो देते दवाई देहे में जेते ने। तो हम कहलिए कोनो बात नहीं मिले डॉक्टर तो की हेते। ओकरा फोड़ दिलिए आ फोड़ के कहलिए डायरेक्ट दवाई पिए जाइए। यो बात सत्य घटना पर आधारित है, वास्तविक है। आउ महाशय अखिन को जीवित है, कोई दवाई के असर के कारण से मानसिक रूप से विक्षिप्त है, लेकिन अखिन को जिंदा है। अब एहने प्रकार के चलू तेसर किस घटना सुनावा जा रहा छी, यो सत्य घटना पर आधारित है। हमारे एगो रिश्तेदार है जे पहले लुधियाना रहते रहे। तो बाहर समय हुई है कि जे राशन लूल उधार उठा कर किराना दुकान वाला से सब सामान सब आ जिते गोरा रूम में है एक साथ जे सब आदमी खेल लिखाइत रहल कॉपी पर। आ महीना अले तो सब आदमी हिसाब दिल के, जेना ही ओकरो दुनू पार्टनर के चलित रहे। अपन किराना सामान सब जे होई तेल तरकारी सब्जी जे सब सब लिखा है आ महीना में हिसाब दे। तो ये जो हमारे रिश्तेदार है जैसे वो अपना ले कोनो तबियत वबियत खराब रहे तो अपना ले जैसे दवाई कोनो जैसे सेहो लूने रहे रखने रहे। तो सब दिन के एक मुना के पिए। तभी गौर करे कि पिए छे के मुना क सठल जाए बेसी ई केना होय। एक दिन जे सरिया के जे धपा के अपना रूम पार्टनर है ओकरा पर शक भेल, ओकरा पर ध्यान देलक। तो देखिए कि ओहो जैसे खेला के बाद ओहो एक मुना पी ले। ओकरा कहलकै यौ ई हमर दवाई है तो अहाँ के लिए पी ले छिए। यही हम सोचे छी कि जतेक सामान अबे है सब तो उधारी अबे कॉपिए पबे ने, तो सब में तो हमर हिस्सा लगबे करे। तो अहाँ पिए छी तो हम अपनो हिस्सा एक मुना का हम अपन पी जाए छी। तमार के कुछ अपने सबक बीच एनाही खटगर मिटगर चहटगर बात लगाते रहब। वीडियो जो किछ नीक लागल है तो शेयर केना नहीं बिसरबे। फिर मिलब कोनो आन वीडियो के संग। अखन गेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।